राज का पेपर सै ना आज तो। हाँ। फिर कित सै वो? तैयार होण लाग रहा है, बना गया। तैयार होण नै उसनै किते बरात में चढ़ना था। आजकल बेरा नी बाळकां कै के हो रह्या सै, हमनै कदे झुरी कंघी भी ना मारी, अपणा लत्ते नहाए, लत्ते पहरे, बग लिए। आप तो सदा ही से रहे। हाँ, इसा रहा, जिद्दे तो मेरै पल्लै पड़ गई तू। अच्छा, मेरे में के कमी है? करम तो मेरे फूटे, जो आप जिसा मिल्या। रहण दे, तन्नै तो बरत भी करे थे 16 सोमवार। हाँ, करे थे। हाँ, जिद्दे तो मेरे बरगा भोळा माणस फंस गया तेरे, ना किसे शराबी का ज्या ना, हांडा फांडी कुत्ती की ढाळ पाछै नै मारती नूना नूना नै। हाँ, रहण दो, अपणे मुंह तै अपणी बड़ाई करण लाग। टाइम आ लिया दिखै। क्यां का? लड़ण का। और क्यां का? 2-4 मिनट सुथरी ढाळ बतळा सकै, पाछै दोए भीड़ की ढाळ छिड़ ज्या। देख, मेरी एक कमी काढण लाग रहा है। इसा है तो नी चलाया रह्या कर, क्यों छेड़्या करै मन्नै? माँ, बाबू, आशीर्वाद दो, आज थारे बेटे का फाइनल पेपर है। हाँ। फिर इतना सिंगर के सज के पेपर देण जा है, तो किसे के ब्याह में जागा? हम तो कदे ना गए भाई सिंगर के नू। ओहो, आप किसी बात करण लाग रहे हो? कितना सुथरा तो लागे है मेरा बेटा। सुथरा होण तै काम ना चालै, उठै पेपरां में सुथरा लिखेगा ना, जिद पास होगा। बाबू, थमनै थारे बेटे का बेरा है ना, पढ़ाई में किसा है? अरे बेरा है, जिद्दे तो कहूँ सूं, जिद्दे मेरै चिंता हो रही है। क्यों, के कमी सै छोरे में बताइयो? कौन सी क्लास में नंबर कम आए हैं इसके? पर आपकै तो कदे सबर ही ना होवे। वा बात स्कूल की थी, अर स्कूल का टाइम और होया करै। इब तन्नै बेरा सै ना, कॉलेज में जा सै यो। मन्नै तो इसका ऐसा ढंग दिखता हो सै, जणू हाथां में तै लिकड़ दिया हो यो। बाबू, किसी बात कर रहे हो? ल्यो, किमे पैसे दो। पेपर देण जा, किते कैंटीन में घूमण जा, के करेगा पैसां का? जी, दे दो ना पीसे। छोरा कॉलेज में जा है और वो भी शहर में, खर्चा पाणी तो चाहिए है। रोज के काम सैं इसके, पेट ला राख्या मन्नै झाड़ू, दे दूं? दे दे। दे दे। यो एक 500 का पड़्या था, थमनै मेरी गोज में सुहावै कोन्या। अरे पेपर देण जा सै, किमे पेन, कापी, किताब किमे तो ले जा। कॉलेज के पेपर न्यूए होया करें। हाँ, तू तो उठै लेक्चरर लाग रही थी ना मेरे ससुराली, स्कूल के गैल नै गई कोन्या, न्यूए होया करें पेपर। छोड़, मेरा पेंडा छोड़। छोड़ तेरा पेंडा। ले चा की घूंट बणा दे, खेत में जांगा। इब पी थी रे। क्यों जोर पड़े बणा दे एक कप? अरे किमे जड़ां भी हैं, गोहे पीटण लाग रह्या इननै। ले ठीक सै, सही जोटा लाग गया। इब का तो पाणी भर गया घणा। थोड़ा पाणी काढणा था बीच में, कोनी ध्यान रह्या। अरे यो के करण लाग रह्या तू? मेरे प्लाट में क्यूकर उतार रह्या है यो? अरे तेरा प्लाट कड़े तै आ गया रे? तेरा प्लाट तो परे नै छोड़ राख्या रे, मेरा है यो प्लाट। आँख खोल ले, साझे का प्लाट सै, तेरा एकला क्यूकर आ गया, तेरा वो कटिया परे नै। ओ साझे का, देख, अरे असल में तो वो प्लाट भी मेरा ए सै, 2 फुट जगह फालतू और घेर रह्या है तू। जगह घेर राखी ना 1 इंच भी, अर थे थारे बड़े बूढ़े इसे, अक जो अपणी जगह छोड़ दे। अरे बड़लियां की तो इसी तिसी हो रही है, पर जो बड़ले गलती कर गए ना, वा गलती मैं ना करूं। मैं अपणे हक की जमीन लेकर रहूंगा। हक की बात मन्या करे, जै इतना हक लाग रही सै ना तेरे, तो पटवारी नै बुला कर नपवा ले, कौण दाब रह्या, कौण ना दाब रह्या, आप बेरा पाट जागा। अरे नपवा राखी है, तेरे भीतर में तो बेईमाना भरा पड़्या है। जा इब चल। मेरे बेईमाना भर रह्या, अपणी को बतांदा ना, सारा गार में धस रह्या सै। अरे तू चल नहीं, क्यों मेरा सवेरे सवेरे दिमाग खराब करे? अच्छा, माथा मैं खराब करूँ हूँ, जगह नै मेरी तू खराब करण लाग रह्या, माथा भी मैं खराब करूँ सूं। अरे आऊँ सूं, आऊँ हूँ, डट जा, एक बीमारी गले पड़ रही है। आया 10 मिनट में। हाँ, इब तो बीमारी ए दिखेगी। इब तो मैं जाऊँ हूँ। चोरी भी, सीना चोरी भी तो लुका मैं। इब तो मैं जाऊँ हूँ, मैं जल्दी में हूँ, बाकी तेरा हिसाब किताब मैं फिर करूँगा। आ जान है के थोथी करे। चाल अड़े तै इबे, अन्ना क्यों यो मेरा प्लाट सै, चल। अरे तू आगे ना ने, मारूंगा अड़े धौल तेरे। अरे बड़े घर में छोटे का कदे आवना आदर हुया करे। विद्वानों में मूर्ख का सदा न्यू ही निरादर हुया करे। अरे विद्वानों में मूर्ख का सदा यूं ही निरादर हुया करे। भाई हंसों के जोड़े में रे कागा बिना बरादर हुया करे। अरे उतने पैर फैलाणे चाहिए जितनी चादर हुया करे। अरे उतने पैर फैलाणे चाहिए। हेलो मैडम जी, कित जाणा है आपने? अच्छा, देसी भाषा में बोलना पड़ेगा। राम राम जी, कित जाओगे? बताया नहीं जी आपने। किते ना जाणा। ओहो, कित्ते कोनी जाणा। जो कित्ते ना जाया करे ना, उसने म्हामी ले जाया करां। चालो ना। क्यों परेशान कर रहा है? ओहो, परेशान हो गए। सॉरी जी, कत्ती भी परेशान नहीं करूं। चालो मेरी काचे कटवा दूंगा। तू जा याड़े तै, क्यों मेरा दिमाग खराब कर रहा है? दिमाग खराब? दिमाग तो मेरा खराब हो गया आपने देख के। अरे उरे कद ले बैठे रहोगे? छोड़ मेरा। अरे, ओहो। ओए, क्यों परेशान कर रहा है इसने? अरे ओ, नरसिंह का है ना तू? जा बेटा, काम कर अपना। मैं अपना काम मैं कर रहा हूँ, क्यों परेशान कर रहा है इसने तू? क्यां तै, रिश्तेदारी में है थारे? हाँ सै, बोल। मैं न्यू कहूँ, जा अपना काम कर। ना के करेगा? मेरे गेल मत उलझे, समझाऊं मैं तने। हाँ बोल, के करेगा तू? मैं वो कर दूंगा, पछताओगे पर पाछे। देख लूंगा, बताऊंगा तो हमने भी। Thank you ji. Thank you किस बात का जी? गलती तो हमने माननी चाहिए आप तै। म्हारे गाम में आके आपके गैल बदतमीजी हुई है। वैसे आप न्यालगढ़ जाओ? हाँ जी। किन के? किरसन बोरा, वो मेरे फूफा जी हैं। ओ, अच्छा, तो फिर आप अड़े क्यों खड़ी हो? घर ने क्यों ना गई? जी, वो मन्ने घर का ना बेरा, बाकी मन्ने फोन कर राख्या है, आते होंगे। अच्छा जी। हाँ जी, ल्यो, मेरे फूफा जी भी आ ए गए। चलो ठीक है जी, अब चलो, चलना हमारा पेपर। राम राम फूफा। राम राम बेटी, के कहें थे ये? कुछ ना फूफा जी। मैं जाणूं हूँ इस गाम के निकम्मे बालकां ने। जे कुछ कहते हो ना तो मेरे ताईं बता दिए, कर दूंगा इनने सीधा। ना फूफा जी, ये तो कुछ ना कहवे थे, इनने तो मेरी हेल्प और करी। क्यूकर? वो फूफा जी, एक नशेड़ी मन्ने परेशान करे था, इनने आके भगाया। नशेड़ी? कौन था? के कहो था? कौन था नू तो ना बेरा, पर उसने मेरा हाथ पकड़ लिया था। इसा साला कौन हो गया? अर तन्ने या बात मेरे तै पहले क्यों ना बताई? ये छोरे आ गए थे फूफा जी, फिर इनने उसका मार के भगा दिया। कित ओड़ गया? चल, मैं बताऊंगा उसने तो। गया होगा फूफा जी वो तो, मैं तो इन छोरा के बारे में बताऊं थी, मदद करे थे मेरी। आजकल के छोरियां का घणा भरोसा ना करया करें, के बेरा यो शराबी उनने भेज्या हो। ना फूफा जी, इसी बात ना है। ए छोड़ तू, चल घरां चल, पाछे मैं देखूंगा इनने। हाँ। देख, बेरा ना कित पाड़ के लाया बुरशट में। आ गया आप? हाँ, तो गया। ठीक रहा ना, चल्या गया तो उठे। के बात? वो नाथा आला किरसन कोन्या के? हाँ। वो अपना डोला न काटण लाग रहा था। उसका के मतलब अपना डोला काटण का? वाह, मन्ने कही उसते, वा भाई, जे वो, और ऊपर तै नू और कहन बोले, थमने दाब राखी मेरी जमीन। ले बा। वा भाई, हमने दाब राखी से ना, पटवारी ने बुला रहे, अपनी नपवा ले, इतने डोला का लखा मन्या जी। ठीक कही आपने। बाकी ने इसे इसे माणसां के मुंह ना लागे तो बढ़िया रहे। अरे मुंह ना लागे, जै इन तै अलग अलग बचता हांडे जाने, दूने सिर पर खेल लेंगे और सिर पर आऊंगी। छोड़ो ने, कोई रोला राला तो नहीं होया? रोला हो जाए तो मैं के डरूं था, साला ने गोडिया नीचे दूं उठे। थोड़ी थमास राख लिया करो, ये पुलिस कानून क्यां ताईं है, जे आपने सब किमे करणा पड़ेगा तो। इतना पुलिस आवां ना, इतने तो इतने मार दूंगा, कटमा लिंडी बगावां। छोड़ो ना जी, राड़ बधाण में के धरा है? वो कह्या नी करै कि गोबर में डला मारा, अपणे तै छीटम छीट। तू ना जाणती ना मैं जाणूं अच्छी ढाळ। लातां के भूत कदे बातां तै ना मान्या करै। इनके तो उठते भी और बैठते भी पाड़े जा ना, जिब टिक्या करै ढाल के माणस। ठीक सै, ठीक सै, घणे छोह में मत आओ, बीपी हाई हो जाएगा। तम हाथ मुंह धो लो, रोटी खा लो। आ घाल ले, एक बार पसीने सुखा लूं माड़े से, फिर खाऊंगा। अरे, और नू तो बता, मेरा पेपर किसा होया आज का? मेरा पेपर तो बढ़िया होया है। अरे तेरा ना, मेरा। दुनिया का पहला ऐसा इंसान है जो मेरे तै पूछे है कि मेरा पेपर किसा होया है। अरे तो मैं तो तेरा देख के करके आया, तू बता। देख, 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 देख। दिखता कोनी कितना है? अरे तो पीछे नहीं देखा था मैं। बोरा। राम राम काका। राम राम। राम राम। के बतळाओ थे रे थाम छोरी तै? छोरी तै? कौण सी छोरी तै काका? तड़के तड़क अड्डे पे मन्नै सब देख लिया। काका, उस छोरी नै नहीं बताई आप तै? नरसिंह के, घणा तेज बणन की कोशिश ना करै। तमनै न्यू बेरा होणा चाहिए, वा मेरे साळे की छोरी है, उस तै चार कदम दूर रहियो, ना तो थमनै बेरा है मैं के कर दिया करूं। पर काका, हमने तो उसकी हेल्प ही तो करी है, दूसरा भी छेड़ा था उसने। हेल्प करी सै? अरे रामू आळे, थारे सारे खानदान की तो मैं हेल्प करदा आया सूं, तू के हेल्प करेगा? के सै थारे धोरै? काका, या तो किम बात हुई ना, एक तो किसी की मदद करो और ऊपर तै। बस, बस, मन्नै बहुत देखे हैं थारे बरगे कूतरू। पहले तो छोरियां नै फंसावण के चक्कर में इन्ना उन्ना हांडो हो, पर थमनै न्यू बेरा होणा चाहिए, या किरसन की रिश्तेदार है, किरसन की। जाणदे होगा ना मन्नै अच्छी ढाल तै, अर जै ना जाणदे ना, तो तेरे बाप तै जाके बूझ लिए, वो बढ़िया ढाल जाणै है, समझ गया? हटा इस लड्डे नै। ये अजीब आदमी सै, एक तो इनकी मदद करो और ऊपर तै म्हानै सुणाया जाए। हमने के लेणा उस छोरी तै? अरे मरण दे ना, इसी बीमारी तै दूर रहणा ठीक सै। दूर कोनी, इब तो नजदीक आणा पड़ेगा। के मतलब? बैठ, मतलब मैं अपने आप बता दूं। बैठ, बैठ, जल्दी बैठ। तू करे? अरे बैठ, बैठ, जल्दी बैठ। अरे, अड़े क्यों ले आया है? अरे तू देखता जा और उतना ही बोलिए जितना मैं कहूँ। पर बोलणा के है? अरे तू मेरी हाँ में हाँ मिलाता जाइए, मैं आप बोल लूँगा के बोलणा सै। यार मनोज, क्यों पंगे में पैर देण लाग रहा है? चल, अपणे घरे चालांगे। अरे तू क्यों डर रहा है? मैं आपे देख लूंगा ना। चल तू, आ जा। काका। अरे कुण सा सै? कुआड़ खुले हैं, आजा भीतर। हाँ भाई, के हो गया? वो काका, किरसन सै घर नै? ना, कोन्या वो तो। के काम था? काकी, थारै कोई मेहमान आ रही है के? छोरी? हाँ, आ रही सै। के करेगा? अर के करण आए हो तुम दोनों? काकी, तड़के वो अड्डे पर खड़ी थी और उस गेल कोई बदतमीजी हो गई थी तो। हाँ, हाँ, मन्नै बेरा है, पर तम के लेण आए हो? काकी, लेण ना आए, हम तो देण आए हैं। के? या चैन पड़ी थी उड़ै अड्डे पे। देखा। नू ही तसल्ली करणी थी, कदे उसकी हो। चलो ठीक सै, मैं एक बार बूझ के आऊं सूं। के ड्रामा है यो? अरे चैन कड़े तै ल्याया तू? अरे सेंटर के बाहर पड़ी थी। अरे के बेरा किसकी है? अरे तू गुग्गाण तै क्यों दे दिया? अरे बाद में बताऊंगा, बस तू मेरी हाँ में हाँ भरता जाइए। अरे यार तू। आए, देख, या चैन तेरी है के? ना बुआ, मेरी तो कोन्या या चैन। ए ध्यान तै देख ले, तेरी होगी। बुआ, मैं तो चैन पहरती ए कोन्या। चांदी की लागै है। बुआ, चाहे या क्याहें की भी हो, जब मेरी है ए कोन्या। तो चाल बाहर, कह दिए, न्यू कह मेरी ए है। पर बुआ, के बेरा किसकी होगी? जब तेरा हाँ भरण में किमे दिक्कत सै, तन्नै तो न्यू कहणी सै, हाँ, या चैन मेरी है। चल खड़ी हो। पर बुआ। पर बुआ नहीं। पर बुआ। ए तू मेरी हाँ में हाँ मिला दिए, न्यू कह दिए मेरी सै। फिर पागल, मेरे तै बताई क्यों ना पहले? अरे इससे के है भाई, ठीक हो गया तमनै पागी। या तो परेशान हो रही थी, डरती नै बताई भी कोन्या मेरे ताई। काकी, या तो राज नै मिली थी और यो न्यू बोल्या पक्का उसे छोरी की है, देणी पड़ेगी। अरे बेटा, भला हो थारा, तमने या चैन टोह के दे दी, ना तो निरे का नुकसान हो जाता। अर तम बैठो, मैं थारे खातर चाह पाणी का इंतजाम कर दूं। ना ना काकी, चाह ना पीवां, चलो मैं। ए, ये चैन नै संभाल कर राखिए, अर छोरे का धन्यवाद कर दे। Thank you जी। अर बेटा, बहुत भलाई का काम करया, भगवान इसे बेटे सबकै दे। म्हारी तो दो दो चीज बचा ली, छोरी की इज्जत अर बेटा या चैन। बहुत महंगाई हो रही है, बहुत धन्यवाद थारा। ना ना काकी, कोई बात कोनी। चल। चल बेटी। ठीक सै काकी, राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। अरे के है यो? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। अरे या चैन, या चैन उड़ै तै क्यों दे दी? उसकी थोड़ी न थी या। अरे तो अपणी भी तो ना थी। अरे के बेरा असली सै के नकली, इंप्रेशन तो बन गया अपणा। साची बताऊं ना, तो मेरे तो तेरा सौदा कोई समझ में ना आ रहा। अरे तेरा सब समझ में आ जाएगा जब ये तेरे धोरै खुद चाल के आवेगी। और चाल ही। अच्छा रे। ले, कित गई हो? भरवा दिया तेरा सिलेंडर। बढ़िया करा, एक बार लगा और दो रसोई में। और मैं बीज लियाऊं, अपणा किल्ले बोण की तैयारी करां। ठीक सै जी, लियाओ बीज, देखभाल के लाइयो, पिछली बार भी किमे ना होया। जी, देख कहूँ सूं, म्हारा काम सै कर्म करणा, फल देणा सै ऊपर आळा का हाथ। वा तो बात आप ठीक कहो, फिर सिलेंडर लगा देते तो। कित जा रहा था भाई? मैं तो बाहर जा रहा था बाबू। अच्छा, तेरे पेपर पापर हो लिए होंगे अब तो? हाँ, ये कोई दिन की छुट्टी है। छुट्टी सै तो एक काम कर, ये 5-7 दिन अपणे खेत में लगा ले, ये बुआरा हो जाएगा। आते काम बताण लागे छोरे तै। फिर फौज में तै आया सै यो, और तेरे तै कही किसने बीच में बोलण की? ठीक सै, बतला लो, मेरी तो सुणनी ना किसे ने। हाँ, सारी जिंदगी तेरी सुणते सुणते हो गया रे, जो बात ना सुणन की थी, वा भी सुणी सै थारी। और असल में तेरा के, सारी लुगाइयां का यो फंडा हो सै, कितनी सुणे जाओ उनकी, लास्ट में यो है कहणा, मेरे ससुरालियां ना की न सुणी ए कोन्या म्हारी कदे। हाँ भाई, के कहूँ था? वो बाबू, खेत। हाँ, वो न्यू कहूँ हूँ, बवा तो राख्या है, खाद बुआ दे, फिर 2 दिन पाछे सिरसम बो देंगे उसमें। हाँ, ठीक सै बाबू। हाँ, वो तेरी माँ का हेज पाट रहा होगा, दिखा के बणा राख्या, खा ले। दोनों एक से हो रहे हैं। हाँ भाई प्रदीप। हाँ भाई। उरे क्यों बैठा हो, कर से ढूंढदा डोला तन्ने। मन्ने? हाँ। मन्ने कद टोह्या है? बाबा बेरा ना, डब के अड़बाद उड़बूद कर का तो। मैं अड़बाद? हाँ। वा तेरी टोह पड़ रही भाई। किसी बात करै है, मन्ने तो किमे करया भी कोनी। भाई बेरा कोन्या, सारा उरा हो रही सै, और वो करसन पूछदा डोला तन्ने। मैं तो भाई तन्ने एक बात कहूँ सूं, घणा खतरनाक माणस सै, उसतै बच के रहिए। बचदा तो वो आदमी हांड्या करै, जिसने किमे खोट कर राख्या हो। मन्ने तो किमे करया ए कोनी। मिल लिए भाई उसतै एक बार, घणा खतरनाक माणस सै वो। ठीक सै? ठीक सै भाई। हाँ, मिल लिए जरूर। उसतै किसने बता दी? कौन था वो? अच्छी वाली बात छिड़ गया तो घालणा पड़ेगा इसका तो राह घाट किमे ना किमे। अड़े क्यों रोक दी? कोई प्रोग्राम सै के मंदिर में आज? प्रोग्राम सै नहीं, बनाना पड़ेगा। के मतलब? अरे मतलब बाद में देखिए तू, पहले भगवान का हाथ जोड़ के आ। अखियों से लागी मोरी अखियाँ, कैसे कहूँ मैं। लो। राम राम जी। राम राम जी, पर मन्नै तो हेलो कही थी। वो जी, मंदिर में आके राम का नाम ना लिया तो फिर के फायदा? अच्छा जी, सुनो, मन्नै आप तै कुछ बात करनी है। हाँ, बोलो। जी, असल में वा चैन मेरी ना थी। मन्नै बेरा है। बेरा है? फिर मेरे तै देण क्यों आए थे? जी, वो अरे, के रहा? हो गया के इंट्रोडक्शन? हाँ, काल का कह रहा है, दो बार मुलाकात हो ली अर नाम का बेरा भी कोनी। मन्नै तो इसतै पहले ही कह दी थी, आखिर भगवान नै चाहे तो सब सही होगा। अर देखो, भगवान नै सुन ली ना मन की, करवा दिया ना इंट्रोडक्शन। ना जी, इब्बे ना होया है। बाकी मेरा नाम नैना है। और मेरा नाम राज। इब तो हो गया ना। तो राज जी, आपने मेरे सवाल का जवाब नहीं दिया। जब वा चैन मेरी थी ही नहीं, तो फिर मेरे ती क्यों दई? मैं बताऊं जी, असल में मेरे यार नै आप पसंद आ गए थे, तो इस बहाने आप तै मिलण आपके घरां चले गए थे। अच्छा जी, ये बात है। हाँ जी, फिर उड़ै मिल गई आपकी बुआ, और फिर कोई बहाना तो बनाना ही था ना, और हमनै के बेरा था, वा बुआ आपकी चैन नै राख लेगी। जी, मैं आपकी चैन वापस कर दूंगी, मन्नै किसे दूसरे की चीज ना चाहिए। ना ना जी, किसी बात कर रहे हो? वा चैन आपकी है, आप रखो। हाँ जी, हाँ जी, राख ल्यो, गिफ्ट समझ के राख ल्यो। ना जी, मन्नै इतने महंगे गिफ्ट पसंद ना है। तो कोई रास्ता तो बता द्यो जी, के पसंद सै? फेर बताऊंगी, बाकी मेरी हेल्प करी, उसके खातर धन्यवाद। तू तो खामखा चक्कर में पड़ रहा है, कोन्या हाथ आवै। ना तू बावळा सै के? कह तो गई फेर बताऊंगी, फेर बताऊंगी मतलब फेर मिलूंगी। चाल चाल, खेत में जाणा है। आजा। बाबू आड़ै तोड़ेगा नहीं फिर। आजा, आजा। राज गया के खेत में? गया ए लागै है। के मतलब? मतलब तो काजे में गया था उरै तै। तन्नै छोरा यो हाथां तै काढ दिया, तेरा कोई कंट्रोल कोनी इस पै। तू तो मन्नै ही सुणा जाणै है बस। आपनै ही कहूंगी, और किसनै कहूंगी? और किसनै कहवैगी? यो आ गया। कित जा रहा था भाई? वो मंदिर में गया था बाबू। बेटा, अपणी किसान कौम सै अर अपणा कर्म ए पूजा सै। इब तेरी पूजा चली हो, कर्म कर ले इब। बाबू, थम खेत की कहो हो के? ठीक है तो बाबू, इब गया। अरे किमे खा तो जाता। खेत में खाऊंगा। देख्या, बिना कुछ खाए चल्या गया। हाँ, घणा भला जाम राख्या सै ना, इब आ ले थोड़ी बार में यो। मरेगा यो भूखा। कर ले, के करण लाग रही इसमें, बाळ तो ले किमे। तेल में बतेरी आग सै। हाँ। भाई, चूल्हे में। माटी और चढ़ाणी पड़ेगी। कस्सी ए तो होगा यो काम तो। आगी बेबे मंदिर में तै? हाँ बुआ। ओए। बुआ। हाँ बेटी। के कह थी तू? आपने चैन गलत ले ली। क्यों? जो चीज म्हारी है ना, तो क्यों राखणी? दे देवेंगे उनकी उल्टी। क्यों? किमे कह थे के वे छोरे तन्नै? ना बुआ, कहवै तो कुछ भी ना थे। फेर क्यों भड़क ले रही है? भूल जा उन बातां नै। फेर भी बुआ, बात तो गलत ए है। मैं न्यू कहूँ ना, टेंशन लेण की कोई जरूरत कोन्या, मैं अपणे आप देख ल्यूंगी। के हो गया? के देख लेगी तू? ओहो, के देख ल्यूंगी? या छोरी जिद कर रही है, न्यू कह मैं तो खेत में घूम के आऊंगी। अच्छा। और बेरा के कह है, न्यू कह मेरा फूफा कदे छो में आ जाए ना। या बात थी तो। और के, या ए बात थी। फेर मन्नै भी कह दी, मखा बेटी घूम फिर आ, दो चार दिन घूमण फिरण आ रही है, बता के जुलम हो। ए बावली बेटी, खेतां में घूम के के करेगी? किते शहर बाजार में जा, खरीदारी करके ल्या। फूफा जी, शहर में तो मैं रहूँ ए ना हूँ। अरे एक बात बता, शहर आले बालक सै ना, खेतां में घूम के घणे राजी रह्या करें। और फेर इसी कुसी बात सै कोन्या, मैं चली जांगी गेल्यां। क्यों, एकली नै के दिक्कत सै? किसे की हिम्मत सै के जो किमे कह दे? आज किमे बात हो भी जा तो मेरे ताईं बता दिए। अर हाँ, वो शराबी मिल्या नहीं इब लग मन्नै, उसनै भी सीधा करूंगा। इब जावै? जाओ। चल बेटी, दो चार नींबू तोड़ के ले आइए, पाणी बणा लेंगे। जाड्यां में के तू शिकंजी पीवेगी, बता? ओ, आज जी सा ए हो रहा है मेरा, काल बायले। अच्छा। जी, के हो गया? नैना? वो सांप। बस, सांप तै डर गई? अरे बावली, उजाड़ खेतां में सांप हांडेंगे? जी, वो मेरे कानी चाल्या आवै था अर मन्नै नू लाग्या, मन्नै ही खावैगा। वो आपका स्वागत करे था। मेरी तो जान ही लिकड़ गई थी जी। नू थोड़ी लिकड़न दूं तेरी जान नै। अच्छा जी। हाँ, पर आप अड़ै क्यूकर? जी, मैं तो घूमण आ गई थी खेतां में। ये आपके खेत हैं के? हाँ, म्हारे हैं। पर आप याड़ै के करो? मैं तो अड़ै जी अगली फसल की तैयारी करण लाग रहा हूँ। नू कह्या करैं, जितनी धरती माँ की सेवा करेंगे ना, उतना ही हमनै फल मिलेगा। और वैसे मैं बीटेक फाइनल में हूँ और थोड़ा बहुत खेत क्यार का भी कर लिया करूँ। अच्छा जी, आप तो मेहनती किसान हो। चलो, आपनै खेतां में घुमा द्यूं। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। रेशम डोरी, झुक झुक गोरी, नीर खेंचती कुएं तै। रेशम डोरी, झुक झुक गोरी। आंखों ने देखी है सुबह, जाने कितनी रातों के बाद। रूठा था इश्क से मैं, लेकिन बची तेरी आस। होने लगा है यकीन, तू ही है जीने की वजह। नजरों ने तुझको चुना, ढूंढे खुद को हर जगह। मुसाफिर हूँ तेरे प्यार का, मुसाफिर हूँ तेरे प्यार का। राज, ओ राज। हाँ भाई। काकी राम राम। राम राम बेटा। राज कित गया काकी? भाई वो तो खेत में जा रहा है। काकी, घणा दुखी राखो छोरा नै खेत में। भाई आधा घंटा जा खेत में, बाकी टाइम तेरी मोटरसाइकिल पे ना हांडै तेरी गैल। मेरी गैल? बस दो चार दिन और, फिर मैं चली जाऊंगी। नू छोड़ के जागी? क्यों? घरां तो जाऊं ही, और के याड़े हांडे जाऊं? अड़े रहना किसने मना करी है? अच्छा जी, फिर कर ले अपने घर क्यां तै बात। हाथ मांगण की कही थी, कब्जा करण की नहीं। इन आंखों में नींदें कहाँ, बस तेरी ही दास्तां। साजना। वाह मेरे शेर, तू तो मार गया बाजी। मनोज, तू अड़े? हाँ, आणा पड़या। तू तो मिलता ना, अर सारा टाइम इन छोरियां तै देवैगा, यारां नै भी याद करेगा। यारां नै कदे भूल सकूं? यार तो यार हो। इब सुन, तेरे तै एक बात करनी है। हाँ बोल। देख, तेरी अर उस छोरी की दोस्ती होगी पक्की, अर इब टेम आ गया है उस साले नै नीचा दिखाण का। मतलब? मैं समझा कोनी। अरे मैं नू कहना चाहूँ सूं, अपना जो टारगेट था ना, इब उस पर काम करना सै। के काम करूँ? देख, छोरी सेट हो ली ना, इब इसका फायदा ठा, एंजॉय कर। अर मार साली कै लात। पागल हो रह्या के तू? के बोलण लग रह्या, तन्नै बेरा भी सै? नैना तै मैं प्यार करूँ हूँ। अरे भाई, या छोरी प्यार खातर ना है, या छोरी तो यूज एंड थ्रो। मनोज, मुंह संभाल के बात कर, नहीं तो बहुत बुरा होगा। अरे तो के गलत कह दी मन्नै? याद कर उस कृष्ण नै, कितनी बेइज्जती करी थी अपणी। अर इब उसकी इज्जत उड़ाण का टेम आ गया है। देख मनोज, तन्नै अगर किसे तै बदला लेणा है ना, तो आमी सामी की लड़ाई लड़, मैं तेरे साथ सूं, अर साथ भी नहीं, तेरे तै पहले मरण कट्टण नै तैयार सूं, पर ये नीच हरकत नहीं करूं मैं। नीच हरकत? अरे जो जिसा करेगा उसतै उसा ही तो जवाब दिया जाओगा। हाँ तो, या ही बात मैं कहण लग रहा हूँ तेरे तै। उसमें कृष्ण का खोट था ना, तो ये बेचारी का के दोष है? वाह बेटे वाह, फंस लिया तू उस छोरी के जाल में। प्यार करूँ हूँ, जाल जुल कुछ ना है। ले भाई, सोचा के था अर हो गया के? ईब जो हो गया ना, वो हो गया, मेरे हाथ में ना था, पर जो ईब हो गया, उसनै मैं हाथ तै भी ना जाण दूं। मन्नै तो उए खामखा छो म्ह आ रे हो, किसा किमे करया भी कोनी, और जिसनै कर राख्या है उसका सबूत यो रह्या। कड़ै है वा नैना, बुला उसनै। नैना! कड़ै गई थी ये? फूफा जी, खेत कानी गई थी। अर यो याड़ै के करै? इसकी तो छोड़ तू, यो के है? के है यो? भाई, म्हारे लाड प्यार का इतना नाजायज फायदा ठा लिया के तन्नै, हैं? इतनी बेशरम पणे पे उतर आई तू। तो इसनै बुआ, बू की? तो इसनै ले जा भीतर। के बुआ? हैं? के जवाब देंगे तेरे बाबू नै? भरोसे पे भेज रखी थी। इन्हें भीतर ले, मर ले। उस नरसिंह नै तो मैं दिखाऊंगा दिन में तारे। जब भरी पंचायत में बेइज्जती नहीं करी ना, तो मेरा नाम कृष्ण बोरा नहीं। अरे यो पकड़ तेरा फोन, खैंच दे अड़ै तै। देख ल्यो भाई गाम आळो, यो नरसिंह है, इज्जतदार आदमी। अरे इसके छोरे नै के हरकत करी सै? भाई नरसिंह, भाण बेटी सबकी बराबर हो हैं। तेरे छोरे नै गलत काम करया है। मन्नै कुछ गलत ना करया, मैं अर नैना एक दूसरे तै प्यार करां हां। अरे चुप हो जा, डट जा। भाई गाम राम, मैं मेरे छोरे की ओड़ तै मैं माफी मांगू हूँ और मेरे परिवार नै माफ कर दियो। देख लिया, देख लिया भाई गाम आळो, पहले तो किसे की इज्जत के साथ खेलो, फिर माफी मांग ल्यो। और मैं तो न्यू कहूँ, इसा आदमी का हुक्का पाणी बंद कर देणा चाहिए, और जो और किमे जुर्माना लागता हो ना, तो वो लगाणा चाहिए। भाई, इसनै कुछ तो सजा दो, इसनै गलत काम करया सै। भाई, सही कह सै, इन्नै गलत काम कर राख्या सै, सजा इन्नै मिलणी चाहिए। तड़कै आगे खातर किसे का आँख हो, कोई काम नहीं करे गलती हो। ना फूफा जी, गलती किसे की ना है, गलती मेरी है। मैं राज तै प्यार करूँ हूँ अर हमनै कोई गलत काम ना करया, हम बालिग हैं। चुप हो जा तू, ले जा इसनै घरां। ना फूफा जी, जब मैं इस गाम में आई थी ना, इस शराबी नै मेरे गेल बदतमीजी करी, मेरी इज्जत लूटण की कोशिश करी। उस टाइम पे राज नै मेरी इज्जत बचाई थी, अर थमनै यो शराबी प्यारा हो गया। फूफा जी, मैं फेर कहूँ हूँ, मैं राज तै प्यार करूँ हूँ। हाँ भाई राज, तू बता, तेरी के सलाह है? जी, नैना सही कह रही है, हम एक दूसरे तै प्यार करां हां अर शादी करणा चाहवां हां, और बाकी गाम राम की मर्जी। या तो कृष्ण का साळा की छोरी है भाई, भुआ भतीजी तो एक गाम में आ ही सकै सै। हाँ ताऊ, ठीक कह सै, भुआ भतीजी तो एक गाम में आ ही सकै हैं। हाँ नरसिंह, तेरी के सलाह सै? गाम राम की मर्जी सै ना, तो मैं बेटी नै अपनाण नै भी तैयार सूं, अर जै थम चाहो सारे, तो इस शराबी ने सजा देने ने भी तैयार सूं। और नैना म्हारी भी बेटी है, उसके गैल कोई अलबायत करेगा तो बख्शा नहीं जागा इबे। हाँ भाई किरसन, इब तू बता तेरा के कहना है? हाँ भाई नरसिंह, इनके घर क्यां तै कर ले बात और इन दोनों बालकां की कर दे सगाई।